पुष्कर कुमार तमाम भोजपुरी श्रोता समाज के हाथ जोड़ के प्रणाम करतनी। भोजपुरी जन जागरण अभियान जौन की अभी तक लगातार जंतर मंतर पर 15 गो धरना प्रदर्शन कर चुकर आ रहल बा। ओ धरना प्रदर्शन के जौन नेता ओकर अगुवाई करे वाला जौन राष्ट्रीय अध्यक्ष संतोष पटेल जी बानी और संयोजक राजेश भोजपुरिया जी, वहाँ लोग के प्रति भी हम आभार व्यक्त करतनी कि इतना कठिनाई के दौर में भोजपुरी भाषा खातिर वहाँ के समर्पित वहाँ लोग बानी। आ तमाम भोजपुरी भाषा समाज के वहाँ लोग एकत्रित हो जा करीला, फिर भी आज तक वो भोजपुरी माई भाषा के मान्यता ना मिलल। वही पर एगो हम गीत लिखले बानी जौन की रउआ लोग के पसंद आई। वो गीत के हम सुना रहल बानी। भाषा भोजपुरी हई देशवा के सानवा, विदेश तक में बढ़ल जाता इनी कर मानवा। भाषा भोजपुरी हई देशवा के सानवा, विदेश तक में बढ़ल जाता इनी कर मानवा। आ घरवे में मिलते नइखे मान इनकर, अरे घरवे में मिलते नइखे मान इनकर। कदम बढ़ाई रावाजी हई देशवा के शान, भोजपुरी मानिनी कर बढ़ाई रावाजी हई देशवा के शान, भोजपुरी मानिनी कर बढ़ाई रावाजी। भाषा भोजपुरी के छिड़ल लड़ाई, आ तनिको रउआ जनी घबराई। भाषा भोजपुरी के छिड़ल लड़ाई, आ तनिको रउआ जनी घबराई। कतनो होखे परेशानी बाकी, अरे कतनो होखे परेशानी बाकी। आवाजवा उठाई रावाजी हई देशवा के शान, भोजपुरी मानिनी कर बढ़ाई रावाजी। कतना अभिनेता लोग बन गईल नेता, तबो नहीं हिलल उनकर करे जा। अब रउए पेटी कल बाऊ में दावा, अरे अब रउए पेटी कल बाऊ में दावा। कदम बढ़ाई रावाजी हई देशवा के शान, भोजपुरी मानिनी कर बढ़ाई रावाजी हई देशवा के शान, भोजपुरी मानिनी कर बढ़ाई रावाजी। कतनो चल लाठी चाहे कतनो चली गोली, हम तो बोलम भोजपुरिये के बोली। कतनो चली लाठी चाहे कतनो चली गोली, हम तो बोलम भोजपुरिये के बोली। जंतर मंतर से उठल बा आवाजवा, अरे जंतर मंतर से उठल बा आवाजवा। अलख जगाई रावाजी हई देशवा के शान, भोजपुरी मानिनी कर बढ़ाई रावाजी हई देशवा के शान, भोजपुरी मानिनी कर बढ़ाई रावाजी हई देशवा के शान, भोजपुरी मानिनी कर बढ़ाई रावाजी। धन्यवाद।